कंपनी के नाम है वंदना ग्लोबल लिमिटेड के, वहाँ मजदूर मन ह बड़े संख्या में प्रदर्शन में गेट के सामने बैठे, पूरा कंपनी अब बंद पड़ गए हे। भैया, एकदम फुल रिकॉर्डिंग होना चाहिए वो तो। बोलना, बोलना, बोलना। हम लोग आग आग में काम करते हैं, हम लोग को कोई सुविधा नहीं मिलता है। हर फैक्ट्री में हो गया सब लागू, यहाँ क्यों नहीं हो रहा? यहाँ ये वंदना में क्यों नहीं हो रहा लागू? हमर उद्योग मन ह, उद्योगपति मन ह, जतना उद्योग हे मन ह, ते मन हर मजदूर ला हर सुविधा देथे, अइसे कहिथे। कोई सुविधा नहीं दे भैया, कोई सुविधा नहीं देते। अब यहाँ 12 घंटा करथन अउ रेट पानी कोई ठिकाना नहीं है ना, यहाँ सुरक्षा कुछ देवा, हेलमेट वेलमेट जूता अपने पैसा से ले लगथे। ए हाल के जूता ला पहिन के मजदूरी करत हे। यदि गोड़ में कुछ रखाही या कोई बड़े लोहा गिर जाही, त एकर मन के गोड़ के का होही? त कंपनी ह ये सब दे नहीं का तुमन ला? सुरक्षा के जो मापदंड होथे, जूता, ग्लव्स, यदि हेलमेट, हाँ, अब कुछ नहीं बात करत। कुछ बात नहीं कर रहे। 1 तारीख को रहा। 1 तारीख को देखेंगे, ऐसा बोल रहे हैं। यदि कोई एक्सीडेंट होथे, कोकरो हाथ गोड़ टूटथे, कुछ होवथे, त कंपनी ह अपन ओर से कोई पैसा नहीं दे। तबीयत खराब हे हमर, अब 2 बजे कोनो छुट्टी मांग के चल देन, त ओकर ना 120 रुपया बस मिलथे। तब हमन का चीज बर देबो हमन एक महीना के समय? 1.5-2 महीने पहले और दे दिया था अरे सर। पहले चुप ना। उसके बाद फिर एक अरे वो ती शूटिंग होवत हे, पगला हो तुमन। नहीं, तब रुकावट बर क्षमा चाहूँ, बीच में आया हूँ मैं। हाँ, हमन ह पत्रकारिता अलग ढंग से करत हन। पत्रकारिता तो बहुत लोगन मन करथे, लेकिन हमन ह ग्राउंड पे पहुँचथन अउ ग्राउंड स्टोरी दिखाए के काम करथन, लोगन मन के समस्या ला दिखाए के काम करथन। जे समस्या ला लोगन मन के कोई अउ मीडिया चैनल नहीं दिखाए, वो समस्या ला हमन दिखाए के काम करथन। ये बहुत सारा रिसोर्स के जरूरत पड़थे, बहुत सारा आर्थिक समस्या से हमन ला कई बार गुजरे ल पड़थे। आप मन चाहत हव कि हमन ऐसे स्टोरी, लोगन मन के समस्या ला दिखात रहन, छत्तीसगढ़ के हर वो समस्या ला सरकार तक पहुँचाए के काम करन, त आप मन हमर मन के मदद कर सकत हव। नीचे क्यूआर दिए हुए, वो क्यूआर में आप मन 1 रुपये से लेके जतना रुपया लगत हे आप मन ला, वो मदद आप मन कर सकत हव, ताकि हमन ह अइसने समस्या ला लोगन मन के छत्तीसगढ़ के हर हिस्सा में पहुँच के दिखा सकन। जोहार, मैं योगेश यादव। मैं अभी सिलतरा इलाका में हूँ और सिलतरा इलाका में जो है एक कंपनी है, कंपनी के नाम का है? ग्लोबल, वंदना ग्लोबल कंपनी के नाम है, वंदना ग्लोबल लिमिटेड के। वहाँ मजदूर मन ह बड़े संख्या में प्रदर्शन में गेट के सामने बैठे, पूरा कंपनी अब बंद पड़ गए हे, पूरा कंपनी अब बंद पड़ गए हे। जतना मजदूर हे सबके सब ह प्रदर्शन में, आंदोलन में बैठ गए। अउ एकर मन के जो मांग हे, मतलब एमन ह एक सप्ताह पहिली एक बार अउ आंदोलन में बैठे रहिसे, मतलब आश्वासन दे रहिसे कि एक सप्ताह में तुम्हार मांग पूरा हो जाही, लेकिन एक सप्ताह बाद आज तक एकर मन के मांग पूरा नहीं होए। आज फिर जो है बड़े संख्या में आंदोलन में बैठ गए। सब जन से बातचीत करबो। का नाम भाई तोर? मोर नाम है खिलेश वर्मा, मैं बांसा से आथंव भैया। अउ यहाँ 12 घंटा करथन अउ रेट पानी कोई ठिकाना नहीं है ना, यहाँ सुरक्षा कुछ देवा, हेलमेट वेलमेट जूता अपने पैसा से ले लगथे। एक आध दिन अगर कुछ नहीं रहा सुरक्षा में। एक आध दिन हेल्थ प्रॉब्लम के वजह से अगर धोखाधड़ी नींद पड़ जाथे, त वो दिन के पेमेंट तो काटथे काटथे, 3 दिन के लोग एक्स्ट्रा काट देथे। ये सब चीज से हम परेशान हैं, वही नाम से हम खुलेआम मनमानी कराथे। हाँ, हाँ। है? हाँ। सुन लो साहब, हमर रेट है 8 घंटा के 783 रुपये चाहिए हमको। 8 घंटा के 783। सबके यही मांग हे, एक ही यही मांग हे। हाँ भाई, का मांग हे तुम्हार मन के यार? हमर मन के मांग हे 8 घंटा, अउ यहाँ 12 घंटा काम कराया जाथे अउ कोई सुरक्षित नहीं, अउ हफ्ता में परमानेंट लेना चाहत हन बस। ऐसे? हाँ, यहाँ कोई सुनवाई नहीं होथे। 1 तारीख के भी करे रहेन आंदोलन, यहाँ कोई सुनवाई नहीं होथे। 1 तारीख के जब तुमन आंदोलन करे रहे हो, त का बोले रहिस 1 तारीख के? यहाँ एक सप्ताह आज ला समय दे रहिस, मतलब आज हम लोग के आंदोलन ला। अगले बुधवार के बात कर रहे थे, तो उन लोग बोले कि मतलब एक हफ्ता के बाद टाइम देना, एक हफ्ता हो गया, ठीक है। उसके बाद बोल रहे कि मतलब उन लोग कुछ नहीं बोल रहे हैं, उन लोग अब कुछ नहीं बात करा थे। कुछ बात नहीं कर रहे। 1 तारीख बोल रहे हैं। 1 तारीख को देखेंगे, ऐसे बोल रहे थे। अब हम लोग हैं मतलब आश्वासन के ऊपर आश्वासन देते हैं, मतलब तारीख के, जैसे तारीख पे तारीख। जैसे कोर्ट में तारीख पे तारीख मिलते हैं केस में, बस वैसे ही जो है तारीख। हर फैक्ट्री में हो गया सब लागू, यहाँ क्यों नहीं हो रहा? यहाँ ये वंदना में क्यों नहीं हो रहा वो लागू? तुमन ये बताओ, तुमन जब 12 घंटे हम लोग करते हैं, ठीक है, 12 घंटे करते हैं, कितना देता है? 470 रुपया। हम लोग सिमगा से आते हैं सर, 60-70 रुपया ऐसा कट जाता है, 400 रुपया अपने बीवी पर जाते हैं हम लोग, फिर खाना खाते हैं और सोते हैं, बच्चे को नहीं देख सकते, सिर्फ सुबह उठते फिर वापस आते हैं हम लोग। तुरंत। शासन से ये भी मांग है कि यहाँ ना रोड में ना बस वस का भी बंदोबस्त करे भैया, सिटी विटी बस टाइप। हाँ। नहीं, अभी कंपनी के तुमन मांग बर बैठे हो, तो ओला बताओ तुमन, हाँ। 8 घंटा, 8 घंटा ड्यूटी चाहिए। 8 घंटा ड्यूटी चाहिए, मजदूरी दर में बढ़ोतरी भी चाहिए और पीएफ, ईएसआई के हमला सुविधा मिलना चाहिए और सेफ्टी जूता है, हेलमेट है, ये कंपनी हमला प्रोवाइड करवाए, ये हमार मांग है। तो कंपनी ह ये सब दे नहीं का तुमन ला? सुरक्षा के जो मापदंड होथे, जूता, ग्लव्स, यानी हेलमेट? कुछ नहीं। जितना जूता, हेलमेट लेते हैं, मास्क लेते हैं, दस्ताना लेते हैं, अपना जेब से लेते हैं। हाँ। यहाँ प्लांट क्या करते हैं, अपना काम लेते हैं। हाँ। शट डाउन हो गया तो शट डाउन में अपना जूता, हेलमेट जलता है। हाँ। और पैर हाथ जलता है तो यहाँ आने के बाद क्या देता है, एक ठो डाइक्लोविन। हाँ। ना इंजेक्शन देता है, ना सिरप देता है, कुछ नहीं। एक तो मलहम पट्टी देगा, उसके बाद डाइक्लोविन देगा, एक ठो, दो ठो, जैसे भी है, उसके बाद तुम काम में जाओ। ऐसे कौन है कंपनी के मालिक, कौन है कंपनी के मालिक? कोई भी ऐसे बोल देगा कि मतलब कोई भी जूता देगा ना, तो मैं अपना सर कटा दूंगा कसम से। हम लोग अपने जेब से ना जूता लेंगे, ये है। हाँ भाई, बताया। सुनो भैया, मैं बोल रहा हूँ, इन लोग महीना पेमेंट बोल रहा है, मैं महीना पेमेंट लेने के लिए तैयार हूँ, ठीक है। 2 तारीख तक अगर ठेकेदार अगर हम लोग का पेमेंट देगा तो हम लोग लेने के लिए तैयार है। प्लस हम लोग को साल में एक बार जूता हम लोग को मिलना चाहिए और हेलमेट, प्लस है जो सेफ्टी सुविधा है वो तो देता नहीं है, वो भी चाहिए हम लोग को। है। मतलब यहाँ कंपनी में तुमन काम करे जाता हो, तुमन ला कंपनी प्रबंधन की ओर से ना तो हेलमेट दे जाथे, ना ही जूता दे जाथे, ना ही ग्लव्स दे जाथे। कितना बड़ बात है। पैसे से खरीद के, रुको ना, रुको ना, हम लोग अपने पैसे से पूरा हर चीज लेकर जाते हैं। अजय मिश्रा ठेकेदार का नाम है, है ना। अभी मैं बोला हूँ उसको, वो तुरंत कंपनी अंदर घुस गया। कौन है अजय मिश्रा है ठेकेदार? वो जो चला गया कॉन्ट्रैक्टर, हम लोग का ठेकेदार है वही। कहाँ के रहने वाला है? ये सिलतरा का रहने वाला है। हाँ। अभी जूता मांगेंगे ना तो हम लोग करना 500 रुपये काटता है वो, 500 रुपये जूता मांगेंगे। दोपहर को अगर घर जाओगे, 470 रुपये जो सामने किराना दुकान है, 470 रुपये अपन लोग का रोजी है, 470 रुपये रोजी है। अगर दोपहर को गलती से घर में कुछ कार्यक्रम हो गया, घर जाएंगे जैसे दोपहर को, तो 320 रुपये काटता है। तो क्या कमाने के लिए है? सिर्फ 100 रुपये। उतने दूर से 4 बजे घर पहुंचेंगे और 100 रुपये मिलेंगे बस हम लोग को। मतलब जतना तुंहर मन के शोषण करना चाहे वो पूरा पूरा शोषण करा तुंहर मन के। पूरा। हेलो सर। वंदना ग्लोबल, हाय, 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 हाय। 60 रुपया जाती, 30 रुपया जाती, 30 रुपया आती। यहाँ वंदना ग्लोबल में, लेकिन अभी तक ईएसआई बीमा का कोई पता नहीं। कोई पीएफ वीएफ के कोई जानकारी नहीं है। हाँ, तो मान के चलो कंपनी में कोई हादसा हो जाए। राजकुमार कुर्रे हूँ, मेरा नाम भी बता रहा हूँ। हाँ। मेरे को 12-13 साल हो गया। 12-13 साल हो गए ये काम करत। लेकिन जवान से लेके आज तक, मतलब, सियाना हो गया, लेकिन आज तक कोई बीमा सीमा का, मतलब, कुछ पता नहीं है। हाँ, पीएफ वीएफ तो कटथे बोलथे ना मजदूर मन के। ना ठेकेदार पावती नहीं दिया है, ना कुछ नहीं दिया, ना कुछ नहीं कटा। कुछ सुविधा नहीं है सर। तो क्या करेंगे इसके बारे में, आप बताओ। अभी तो आंदोलन करा तो का बोलिस अभी वो? आंदोलन रेट के बारे में कर रहे हैं, ये पीएफ सीएफ के बारे में। टाइम दो। टाइम मांगथे। एक महीना टाइम दो, बोलता है कि 12 घंटा करो, हमारे पास लेबर नहीं है, तो 12 घंटा करेंगे, ठीक है, तो हमको 8 घंटा उस समय दोगे, एक महीने पहले, तो अभी 8 घंटा का वही रेट दो ना, उसके बाद 4 घंटा का ओटी दोगे तब करेंगे। सही कहा। ये क्यों नहीं दे, ये नहीं बोल रहा है। एकर पहली तुमन अउ आंदोलन में बैठे रहे हो 1 तारीख के, ठीक है, 1 तारीख के बैठे रहे हो, 1 तारीख के जब बैठे रहे हो तो तुमन ला बोले रहिस एक सप्ताह में कर देबो। हाँ, 5 दिन। ठीक है, एक सप्ताह हो गया आज, ठीक है। एक सप्ताह हो गया, एक सप्ताह के बाद आठवां दिन 8 तारीख को हम 7 करे ना, 7 करे। 5 बोलिस तो हम 7 करे हैं। मतलब कंपनी ला तुमन 2 दिन के अउ टाइम दे। हाँ। लेकिन प्रबंधक का कभी ध्यान नहीं देवत। एक महीना, 1.5 महीना हम अउ बोले रहेन भैया, बोला, 1-1.5 महीना बाद अउ, ओकर बाद भी कुछ नहीं हुआ। कुछ काम नहीं कर रहे हैं। ए भाई, बात करूंगा थोड़ा। सूचना नहीं दे रहे हैं। ए भाई, थोड़ा बात कर, भाई। भैया, एकदम फुल रिकॉर्डिंग होना चाहिए वो तो। ए भाई का रिकॉर्डिंग नहीं, भाई। बोलना, बोलना, बोलना। हम लोग आग आग में काम करते हैं, हम लोग को कोई सुविधा नहीं मिलता है। अगर कुछ भी हम लोग का जल जाता है ना, तो 10 रुपए का इलाज कंपनी करता नहीं है, ठेकेदार भी नहीं करता है, अपने जेब से हम लोग करते हैं। हम लोग का जेब से जाता है ये पैसा। कंपनी का बिल भी देते हैं हम लोग डॉक्टर का, वो भी पैसा नहीं देता हम लोग को। सुरक्षा के नाम पे कुछ नहीं, सुरक्षा के कुछ नहीं है। कुछ नहीं है। हाँ। खुद जलो, मान के चलाओ, हाँ। मान के चलाओ, कंपनी में तुंहर मन के बीच में कोई हादसा के शिकार होही, ऐसे होय का अभी कोई? अभी पता नहीं चला। अभी साक्षात अभी सामने एक हफ्ता पहले एक हादसा हुआ, उसका कुछ नहीं हुआ। वो जल हादसा में का हो रहिस हे? जल गया आदमी, यहाँ टाका लगा, एक ठन एम्प्लाई वाले था, उसका तो ईएसआई में काम हो गया, और जो वर्कर था ना, आज तो आया नहीं है, वो तो एक हफ्ता से छुट्टी में है, उसका इलाज अभी भी अपने घर से करा रहा है वो, आज नहीं आया, नहीं तो उसका पूरा हर चीज दिखा देता। मतलब यदि कोई एक्सीडेंट होथे, कोकरो हाथ गोड़ टूटथे, कुछ होवथे, तो कंपनी ह अपन ओर से कोई पैसा नहीं दे। कुछ नहीं दे। हम लोग का ना कुछ नहीं हो रहा है। मैं यही बोल रहा हूँ, जो कंपनी का जो इलाज कर रहे हैं इन लोग, कंपनी एम्प्लाई का, वैसा हम लोग को वर्कर का इलाज कराना चाहिए। छत्तीसगढ़ के जो उद्योग मंत्री हे, ते बड़े-बड़े बात करथे कि जतना मजदूर हे, ते मन ला हमन बहुत सुख सुविधा देथन। हमर उद्योग मन ह, उद्योगपति मन ह, जतना उद्योग हे मन ह, ते मन हर मजदूर ला हर सुविधा देथे, अइसे कहिथे। कोई सुविधा नहीं दे भैया, कोई सुविधा नहीं देते। ना, कुछ सुविधा नहीं देते। मैं एक ठन मांग हे, जो सुविधा हमन ला चाही, वो सुविधा देवा दे। 8 घंटा ड्यूटी प्लस और जो रोजी जेन सरकार निकाले, वो रोजी हमन ला जरूरत चाही। ये बताओ तुमन ह, अभी कतना रोजी तुमन ला मिलथे हमन ला? ज्यादा नहीं मिला, 460 रुपया मिलथे। वही 12 घंटा काम करे। हाँ, 12 घंटा काम करने के बाद। एक, हाँ। 12 घंटा में यदि किसी भी प्रकार से कोई समस्या का घर जाना है तो 6 बजे अपन एक गेट पास बना के जाते हैं, उसमें भी 4 घंटा काट के रोजी काट के देता है। ये बताओ, दोपहर का अगर चले जाएंगे ना, हाँ, हाँ। इमरजेंसी में, तो हम लोग का रोजी कितना कटता है? मात्र 100 रुपया मिलता है, ओनली 100 रुपया। 370 रुपया काट देता है कंपनी। क्यों काटता है, ये हम लोग को समझ नहीं आया है। और एक दिन का स्लीपिंग लगता है ना, ये सब बात के विरोध यही मैं ठेकेदार का नाम ले रहा हूँ, डायरेक्ट अजय मिश्रा ही कटवाता है सब पैसा। जो उसका सुपरवाइजर है, नीरज है, नीरज तो यहाँ नहीं है, रामाधीन, मिलन है, राजा, बरकत आडिल, वो क्या नाम है उसका, बरकत आडिल और वो उमेन और राजा, ये मन सब सुपरवाइजर है, हमन ला लानथे लेबर। हाँ, कैंडिडेट इन लोग है, इन लोग सब लाता है और हम लोग का पैसा इन्हीं लोग काटता है। मतलब तुंहर जो मेहनत के कमाई हे, तुंहर जो अधिकार हे, ओकर जो इस्तेमाल करत हे, हाँ। या ओकर जो उपयोग करत हे, वो मन कर वो मन करत हे पूरा। ऐसे ये मन कोई नेता वेता टाइप के लोगन मन हे का? नेता नहीं है, नेता नहीं। नहीं, या जो तो ठेकेदार के का नाम है? अजय मिश्रा। अजय मिश्रा। हाँ। अजय मिश्रा तो यहीं के रहने वाला? हाँ, यहीं के सिलतरा का रहने वाला। के रहने वाला। हाँ, वही पेमेंट देता है। ओकर कोई पॉलिटिकल बैकग्राउंड है का? वो कोई पार्टी जुड़े हुए का? नहीं, वो ठेकेदारी बस करता है। ठेकेदारी है। हाँ, ओकर से कुछ नहीं है। जो हम लोग को लाता है, उमेन लाता है मेरे को, इसको लाता है राजा, इसको लाता है बरकत आडिल। हाँ, अलग अलग। जब इन लोग ना, है ना, सब इन लोग पैसा खाता है डायरेक्ट। मैं डायरेक्ट बोल रहा हूँ, इन लोग सब पैसा खाता है। अभी अजय मिश्रा पैसा दिया, तुरंत उधर जाकर इन लोग सुनता बंधा कर आ गया। शराब पी लिया, शराब पी लिया, सीधी सी बात। हाँ। और हम लोग को हम लोग को कुछ नहीं मिल रहा है। यहाँ हम लोग, ये बताओ भैया, ये बताओ, सुनना, सुनना, ये बताओ, हम लोग यहाँ भूख हड़ताल में बैठे हैं। रुकना, रुकना, भूख में मर रहे हैं हम लोग। अपने लिए, हक के लिए लड़ रहे हैं, उसके भी हक के लिए लड़ रहे हैं। उन लोग क्यों नहीं आ रहा है? मेरे को वही परेशानी है, क्योंकि इन लोग कलाकंद और नाश्ता कर रहा है साहब लोग आकर, हैं? अभी नाश्ता आया, जलेबी और कुछ कुछ आया, कलेक्टर लोग आया, सब नाश्ता करके अपना धीरे धीरे निकल गया। तो इन लोग का बस निपट जा रहा है और हम लोग वर्कर लोग मर रहे हैं, बाहर में भूख में मर रहे हैं। इसके लिए कुछ इलाज होगा? कुछ तो नहीं है भैया। तो ये बताओ तुमन, हाँ, अभी तो तुमन 1 तारीख के तुमन आंदोलन करे हो, हाँ। 1 तारीख के तुमन ला 5 दिन के समय दिस कंपनी ह, ओकर बाद 5 दिन में तुम्हर मांग नहीं सुनिस, ठीक है। आज फिर तुमन आंदोलन करे हो, ठीक है, सब्बो के सब्बो, फिर कंपनी पूरा बंद है, ठीक है, ठीक है। अब आज तुमन जब बात करे हो, तो कंपनी प्रबंधन आज तुमन ला का बोलिस हे? कुछ नहीं बोलत हे। वही बुधवार के, हाँ। 1 तारीख के बुधवार पड़िस हे, आज वही बुधवार हो गया। एक महीना का समय मांगे। एक महीना के समय महीना का और समय मांगे, नहीं देंगे भैया समय। एक महीना कंपनी कहाथे कि अउ समय दव तुमन, हाँ। तब हमन काय चीज बर देबो हमन एक महीना के समय? डेढ़ दो महीने पहले और दे दिया था अरे सर। पहले चुप ना। उसके बाद फिर एक अरे वो ती शूटिंग होवत हे, पगला हो तुमन। नहीं, तब तुमन ये बताओ, तुमन ला भरोसा है कि एक महीना में एमन तुम्हर मांग ला कंप्लीट करही? कुछ नहीं कर, कुछ नहीं हो। कोई भरोसा नहीं है। भरोसा टूट, जब एक हफ्ता में, अरे सुन ना, हाँ, बोला, बोला, एक हफ्ता में कुछ नहीं हो सकता है, तो ना महीना भर में कुछ नहीं हो सकता उसका। जब वही साहब, अभी बुलाऊंगा उसको, वो साहब का नाम नहीं जानता है, उसके आनंद है, नहीं तो उसका नाम अभी लेकर घींच देता। उस समय घुसवाया था उसका। कंपनी प्रबंधन की ओर से कोई नहीं है क्या? कुछ नहीं है। 10 साल हो गए काम करते हुए। कुछ नहीं है। 10 साल में कुछ नहीं दिया। अपना जेब से हेलमेट, जूता सब लेते हैं। अरे तुम्हारा बोले। कंपनी प्रबंधन की ओर से कौन है यहाँ? आई? अंदर में है। अंदर आना भैया। अभी कौन है कंपनी प्रबंधन की ओर से, कोई है एती? आप मन लीड करत हो का एला? लीड करत हो आप मन, हाँ? लीड हमारे ग्रामीण जिला अध्यक्ष है। हाँ, हम लोग लीड कर रहे हैं। हाँ, ये बताओ, का बातचीत होइस हे? काबर कि एक सप्ताह पहले ये मन अउ आंदोलन बैठे रहिस हे, आज फिर बैठे हे। एक सप्ताह पहले ये मन हा जो मांग करे रहिस हे, वो जायज है, लेकिन बहुत सारा मांग है अलग तरीका से। आज जो मांग करे हन, वो श्रम विभाग और छत्तीसगढ़ शासन द्वारा और संविधान के न्यूनतम अधिनियम 1948 के अकॉर्डिंग जो नियम है, न्यूनतम मजदूरी है, ओकर अनुसार से हमला न्यूनतम मजदूरी देना चाहिए, पीएफ ईएसआई देना चाहिए, खाता में बकायदा एकर मन के तनख्वाह मिलना चाहिए, सुरक्षा किट एमन ला मिलना चाहिए। ऐसे ही बहुत सारे सुरक्षा के साथ साथ सुविधाएं जो बहुत सारे मुद्दों में लिख के दिए हैं, वो सब इनको पूरा करना चाहिए। उन्हों से बात हो गई है, वो मानने के लिए तैयार हैं और इन्होंने कहा है कि हम ये सब नियम को 1 मई से लागू करेंगे। ऐसे तो ये जतना आंदोलन करने वाला कर्मचारी हे मन, हाँ, हाँ। जतना मजदूर हे, हाँ। ये मन ये बात से आश्वस्त हे, ये मन का बोलत हे, एकर मन के का कहना है अभी? मजदूर मन हा बोलत हे कि कोई कोई ला पता नहीं है पीएफ ईएसआई के बारे में। मजदूर तो भोला भाला रहिथे, तो ओमन ला पता नहीं है, तो वो बोलत हे कि हमन ला पीएफ ईएसआई नहीं चाहिए। मैं समझाया हूँ पीएफ ईएसआई के महत्व ला। मजदूर मिले रहिस हे मोला, वो मजदूर लगभग 12 साल हो गए। हाँ, हाँ। ओला बोलत हे एक महीना के आज तक के कोई पीएफ के, कोई ईएसआई, कोई पैसा नहीं मिला। नहीं मिला। मोला भी पता है कि मजदूर मन ला आज तक नहीं मिले, लेकिन वो मजदूर मन के जो पीएफ ईएसआई है, वार्षिक बोनस है, ये सब ला 1 मई से दे के चालू कर दिही। और पुराना है ना, ओकर लिए हमन कमेटी से बैठ के विचार करबो और ओला तय करके बताबो बोलत हे। कैसे का तुम्हारा भरोसा है कि 1 मई से कर दी कंपनी है? मैं 15 साल करा था यहाँ, 15 साल। मैं यहाँ, सुनो, मैं यहाँ 5 दिन के समय मांगे रहिस हमार कना, तो हमन 7 दिन समय दे हन। ओकर बाद मैं यहाँ 15 साल करा था। यहाँ 15 साल करा था। मैं यहाँ ना खाना खाए जाओ, मोर घर जाओ सिलतरा, बिगर चप्पल जूता के। ऐसे लागू करिस हे यहाँ कंपनी हा, समझे का? तो मैं अपन चप्पल जूता खुद लेता हूँ, हेलमेट मोटरसाइकिल में है। हमें यहाँ ना जूता उता कुछ नहीं देवाए देते, जूता में का हालत है? हाँ, अपन खुद लेके पैसा, समझे का? एक महीना कमा भाई, एक महीना कमाबे ना, तब 15 दिन दे दे। मतलब ये बड़े बड़े उद्योग जो लगे हे, मन अधिकारी मन ला पैसा दे देथे, जो तुम्हार जूता के पैसा है, तेला अधिकारी मन ला बांटाथे, मजदूर ला नहीं देवाथे, मजदूर ला नहीं देवाथे। हाँ, नहीं, भाई, जो है ना, अभी जो बात करत हे, अरे रुक ना बे। अरे। अभी जो बात करत हे ना कि हर महीना 10 तारीख पेमेंट, भाई, यहाँ जो कंपनी का एम्प्लॉय है, ओला 55 दिन पैसा मिलथे भाई, तो हमन ला कैसे दे दी 40 दिन पेमेंट हुआ? सब ठेकेदारी है, हर ठेकेदार का आदमी है। जो एम्प्लॉय है, ओला 50 का आदमी है। मिलथे। हम बात करत कंपनी वाला ना अभी, फालतू बात करत हे। हाँ, पूरा ठेकेदार का आदमी है, कोई एम्प्लॉय आदमी नहीं है। हाँ, पूरा ठेकेदार है। महीना नहीं होही यहाँ 10-12 कोई भरोसा नहीं है कंपनी में कि एक बेरन हम हड़ताल करें 1 तारीख के अप्रैल में, तो कुछ नहीं होइस हे। तो फिर अउ अभी मांगत टाइम, तो का भरोसा से ओला टाइम देबो? नहीं, बताओ तुम्हारा, एक कंपनी के मालिक कौन है? कोई यहाँ तो कंपनी के मालिक कौन है? आबे नहीं करत हे भैया। ठेकेदारी में चलथन भाई। नहीं जाना कंपनी के मालिक कौन है? कंपनी मालिक नहीं है, लेकिन चौधरी जाना, चौधरी साहब है जेन है, यहाँ के इंचार्ज है, मेन वो इंचार्ज है। ये बताओ तुमन हा, अभी तो बैठे रहे हो आंदोलन में, अउ पहली बैठे रहे हो। हाँ। आज भी तुम्हाला बोल दिस 1 तारीख के समय चाहिए कहिके। अब तुमन का करने वाला हो आने वाला समय में? कुछ नहीं करन, जब तक हमन ला 8 घंटा ड्यूटी नहीं दिही और रेट बढ़ा के नहीं दिही, तब तक प्लांट में कोई नहीं घुसाय। हाँ। जो है आंदोलन है अनिश्चितकालीन इसने जारी रही। कोई घुसे भी नहीं ना। 1.5-2 महीने तक हमन टाइम दे रहे हैं। ओकर बाद बोलिस हे कि एक हफ्ता हमला अउ दे कहिके, 5 दिन कहिके। चल ठीक है, 5 का हम 7 दिन अउ दे रहे। अभी अगले बुधवार के बोलिस हे 5 दिन टाइम दे बोल के। हम बोले कि चल 5 का, 1 तारीख के, आज 7 तारीख हो गए, हम 2 दिन और एक्स्ट्रा कर रहे हैं। हाँ, 1 तारीख के रहे। पूरा साइन हो है। ये एमे जो तारीख है, 1/4/2028, 26, 1 तारीख 2026 के। और ये जो है आवेदन तुमन दे रहे हो, ओकर बाद जो बात तो रहिस हे, ते बात ये रहिस हे कि 7 दिन बाद दे देबो बोल के रहिस हे। 8 तारीख के बताबो बोले रहिस हे, अभी तक नहीं बताया। ऐसे अब तुमन अनिश्चितकालीन हड़ताल में बैठहू, ये तय है। हम तो बैठे छन, हम लोग बैठेंगे ही यहाँ से रात और दिन, जब तक हमारी मांगे पूरी नहीं होगा तब तक यहाँ से जाएंगे ही नहीं। और कोई गेट से बाहर, कोई गेट से अंदर कोई जाए नहीं, पानी कर पाएगा। अभी क्या है, पूरा प्लांट बंद है। हम लोग को पता है जो एम्प्लाई कर रहा है ना, वही कर रहा है, उसको एम्प्लाई को तो हम रोक नहीं सकते हैं। बोल ना भाई, बोल ना। जूता हेलमेट ठेकेदार ह देथे बोलत हे। हाँ। आज तक 5-5, 7-7 साल हो गए, आज तक नहीं दे कोई हेलमेट। सब मजदूर ला बेवकूफ है बना खाली। जूता ना हेलमेट भैया, वो साइड बोल ना। हाँ। कोई जूता हेलमेट कोई नहीं दे। ठीक है भैया, हमर जेब से हमर पैसा कटवा के हमन ह जूता हेलमेट लेवत हन। ठीक है, अपन ठेकेदार कहत हे हमन देवत हन, ओला कोन खाथे ओकर कोई पता नहीं है। वो ठेकेदार कहत हे वो देवत हन कहिके, ये बात हरे भैया। हाँ। ठेकेदार हे का बुला लो, ठेकेदार हे तो बुला लो, बुला लो, ठेकेदार हे तो। वो कहत हे 5-7 साल हो गए भैया, 5-7 साल हो गए, ओमन देते हन कहत हे। और 5-7 साल, मोला 5 साल हो गए ड्यूटी करत, आज तक हो गए मोर जूता पहिन के देथव, ये चिरा गे देख ले, वो दे, अभी तक ला, ये देख ले, अभी तक मोला जूता नहीं मिले, ये दे, जूता नहीं मिले। इसने जूता ला पहिन के मन मजदूरी करत हे, देख। ये हाल के जूता ला पहिन के मन मजदूरी करत हे। यदि गोड़ में कुछ रखाही या कोई बड़े लोहा गिर जाही, त एकर मन के गोड़ के का होही? जूता हमन लेथन, का ले? हाँ, मोल कंपनी दे नहीं। देखिए, क्या है जूता? ये कोई जूता? मैं आगी में करथंव भैया, 4-5 में आगी पानी में, यही जूता ल पहिन के आज तक मोला जूता नहीं मिले। यही मांग हवे, जूता न हेलमेट। अउ वो सेफ्टी वाला, सेफ्टी वाला बोलथे, फोटो खींचथे। बड़े बड़े दावा करथे कि साला हमन हर मजदूर ला सेफ्टी देथन, सुरक्षा देथन कहिके बड़े बड़े दावा करथे मन। उसके बाद सर, हम लोग ना कहीं जूता नहीं, हेलमेट नहीं पहनेंगे ना, उसके बाद मैं ये बोला लिखा है कि 500 रुपया काट देगा। सेफ्टी वाला बोलथे, मोर फोटो खींचथे, तीन तीन बेर ला खींचे हे, तोर हाजिरी कटवा दूहूं। आओ तुम, आओ, 2 दिन पहले मोर स्लीपिंग लगे हे। वहाँ ठेकेदार हे का, चलो आओ। हेलमेट नहीं पहने। ए, ठेकेदार हे। काटे हे, ठेकेदार हे का? 2 मिनट बर काटे हे, देख पा रहे इसको। 2 मिनट बर स्लीपिंग काटा है इसको। हेलमेट के और जूता के। उसको बुला लो। बुला, बुला, ठेकेदार दे हे, धुन कंपनी दे तेला। क्या लिखा? ये देखो, यहाँ पे जो है, हाँ, क्या लिखा है इसमें? मोर 2 मिनट बर हे, सेफ्टी के नहीं, जूता काटे हे। तोर पैसा ल काट ली। हाँ, मोर सो रहे हो नहीं तो काटे हे। 2 मिनट बर, 2:30 बजे बर, 2 मिनट अगर हो गए, तो मोर पैसा काटे हे। एक दिन के हाजिरी पूरा टोटल। हाँ। जतना मनमानी करना चाहते हो, हाँ। आराम से करत हे। हाँ, पूरा स्लीपिंग लग के तोर ऐसे के काटे हे। मैं 12 घंटा ड्यूटी करे हूँ। एती, एती, एती। वाला है। हाँ, बोल कहते हैं। थोड़ा से भी अगर सो गए ना, आँखें भी मुंदा गए ना, तो थोड़ा फोटो खींच दी, तुरंत हाजिरी काट दी, कोई सुनवाई नहीं ओकर। 570 रुपया काटेगा सर इसमें। यानी कि फ्री में तो आप मेहनत करोगे फ्री में। रोटी नहीं हुए तो जबरदस्ती रोटी होगी। रोटी नहीं हुए, जबरदस्ती रोटी नहीं हुए, देखो पैसा करी। मतलब अंग्रेज शासन काल चलत हे इसे। हाँ, अंग्रेज शासन नहीं पूरा होगा सर। हाँ। उसके अलावा 2 बजे जाओगे ना, 2 बजे, 1 बजे आप जाते हो तो 320 रुपये काटेंगे। कुछ भी आपको काम रहा, आपको गेट पास यहाँ देना है, गेट पास जमा करोगे। हाँ, ये कल खुल जाही नहीं, ये गेट से बाहर। छत्तीसगढ़ के उद्योग मंत्री ला तस्वीर ला देखना चाहिए। अइसने जूता ला पहिन के मजदूर मन मजदूरी करत हे, मजदूरी करत हे। हाँ, का बोलत हे? वो बोलत हे कि यहाँ वंदना ग्लोबल में कर्जा खाए हो का? अंते कंपनी में जाओ बोलत हे, दूसरा कंपनी खोज लो बोलत हे। कोन हे कहाथे अइसने? वो अपन प्रबंधक हे वो हा। प्रबंधक का कहाथे? हाँ। कोन हे भाई, कोन हे, कोन हे यहाँ? प्रबंधन से कोन हे भाई? बुलाओ ला, बुलाओ यार, अपन तो नहीं यहाँ। प्रबंधन से कोन हे? प्रबंधन से बुलाओ, डोकरा बुला लो। चिल्लाना भेड़े। सीईओ भी खड़े, निर्मल चौधरी, निर्मल चौधरी सीईओ। ठीक है। कोन हे प्रबंधन से, कोन हे? अजय पंडित, अजय पंडित। बुला लो उनको, इधर ही बुला लो प्रबंधन वालों को। तो ये देखो, यहाँ पे मजदूर मन खड़े हुए हैं और मजदूर मन के लगातार जो मांग है, मजदूर मन के अपन ड्यूटी नहीं आना तो जूता ले हन, नवा जूता ले हन 350 में, है ना? हम का ड्यूटी नहीं, हमारा नुकसान होता है। बुलाओ ले जमीन से कोन हे तेला। 2 बजे या 5 बजे जाथन ना भैया, 2 बजे या 5 बजे, ओकर हमन ला ना 120 रुपया मिलथे, 120 रुपया। कोनो 2 बजे चल देन ना, त 120 रुपया हमन ला मिलथे, बचत ला ना हमर कट जाथे हाजिरी ह। पूरा कट जाथे। जैसे इमरजेंसी काम हो गे, तबियत खराब हे, तबियत खराब हे हमर, अब 2 बजे कोनो छुट्टी मांग के चल देन, त ओकर ना 120 रुपया बस मिलथे, पूरा हाजिरी पूरा खतम हो जाथे भैया, 120 रुपया बस मिलथे। भयंकर टाइप के ये कंपनी के हाल हे। ये दीदी मन हे, दीदी मन से बातचीत कर लेथन। कत्ता टाइम के बैठे हो तुमन अइसने आंदोलन में? 9 बजे। 9 बजे, 9 बजे। एकर पहली अउ बैठे रहेव आंदोलन में? 1 तारीख के अउ बैठे रहेव। त का बातचीत होवत हे कंपनी वाला मन से तुमन मन के? बताओ। एक हफ्ता टाइम मांगे रहिस, रेट ला बढ़ाबो कहिके। हाँ। बढ़ाए नहीं हे, फेर बैठे हन आज। त आज का बोलिस हे? आज फेर बैठे हो त? आज बोलथे कि दिहां कहाथे, एक महीना के बाद। त भरोसा हे, आज 5 दिन बाद तो काम नहीं करिस हे तुंहर, त अब एक महीना बाद बढ़ाही कि? लिखित में दे डारे हे त भरोसा हे। लिखित में दे तुमन ला? अब मन नहीं दे, लेकिन लेकिन नहीं मला दे अगला। त भरोसा हे तुमन ला एक महीना बाद करही? अब का पता, अब बदही का नहीं दी, भरोसा करके बैठे रहे हन। विश्वास करत हन, विश्वास करत हन। का का मांग रखे हो तुमन, अपन बताओ तो। जूता, हेलमेट, दस्ताना, रोजी भी बढ़ना चाहिए। ऐसे? बस। अभी जूता, हेलमेट ला सब ला अपन से खरीदना पड़ता है। हाँ, और चार छुट्टी। हाँ। और जतका सरकारी छुट्टी रहे ते सरकारी छुट्टी। ऐसे? हाँ, बस ओतके मांगे, बाकी कुछ नहीं मांगे। ये देखो, ये कंपनी के हाल, कंपनी बाहर में हो और लोगन मन ह पूरा जो है बाहर खड़े हुए हैं। मजदूर कहाँ जाएगा ना? और आंदोलन करत हे, एकर मन के कहना है। एकर मन के सबके कहना है कि भैया, जब तक जो है हमर मांग पूरा नहीं होही, तब तक जो है हमन आंदोलन से नहीं हटन, अनिश्चितकालीन ये जगह में आंदोलन में बैठबो, एकर मन के कहना है।